जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग्स में। तो संगवारी हो, हमन ह आए हन अभी रायपुर के अलाप म्यूजिक स्टूडियो में और इहाँ हमन ह तैं आबे ओ तीजा पोरा में एल्बम के निर्माता और निर्देशक से हमन बात करथन संगवारी हो। पद्मा देवांगन जी ह एकर जो निर्माता और निर्देशक हे। तो आओ संगवारी हो, हमन बात करथन। तो ये एल्बम आप मन ला, मतलब, बनाए के विषय में कहाँ से सोच आइस हे, तो एकर विषय में बताओ आप मन में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के सामने एक ठन बात, मतलब, बहुत बड़े हे हरे कि मैं छत्तीसगढ़ के बेटी हरव। हालांकि मैं सीखे क्लासिकल हूँ, मोर पढ़ाई होए हे खैरागढ़ में, कथक के नृत्य में मैं करी हूँ पढ़ाई। अच्छा। लेकिन जो छत्तीसगढ़ के बेटी हरव, तो ओकर प्रति भी मोर एक फर्ज हे कि मैं छत्तीसगढ़ में भी एक नाम करूँ, है ना भाई? छत्तीसगढ़ के नाम फैलाओं मैं ह जगह जगह कि छत्तीसगढ़ में कोई कमी नहीं है कलाकार के। अच्छा। कोनो भी कलाकार हो, चाहे वो डायरेक्टर हो, कोनो भी निर्देशक हो, हीरो हो, हीरोइन, सब हो। अच्छा। बाहरेच के मन काम नहीं करे, हमर छत्तीसगढ़ में भी बहुत हे। अच्छा। तो ये चीज ला मोला दर्शाना हे, दिखाना हे कि छत्तीसगढ़ में का चीज हे। अतना दिन ले मैं टी सीरीज में भी काम करे हूँ, तो टी सीरीज में भी एक उद्देश्य लेके चले हूँ कि मोला छत्तीसगढ़ के देवी देवता ला, अच्छा। छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ बाहर जाथों जैसे तो पूछबे कोनो ला, हमर छत्तीसगढ़ में ये देवी देवता हे जानथो, कोई नहीं जानन बोलथे। अच्छा, अच्छा। तो हमन एक उद्देश्य लेके चलत हो कि मोला छत्तीसगढ़ के देवी देवता ला अच्छा। दुनिया जाने। अच्छा। कि हम छत्तीसगढ़ में भी पूछबो कि हमर ये देवी देवता हे, तो वो जानही कहाँ से? जब दुनिया में गाँव गाँव में, मतलब, गाना जब बजही कि हमर जैसे कुलेश्वर महादेव के भी हमन गाना बनान, वो भी चलथे। अच्छा। तो ओला हमर मुंबई में अब चर्चा होगे कि राजिम में एक कुलेश्वर भगवान हावे, जेला सीता माता अपन हाथ से बनाए गे हे। अच्छा। ओला ओतना दिन ले कोनो नहीं जानत रहिस। तो हमला एक एक देवी देवता ला, जैसे अभी कचना धुरवा के कहानी बनाथे अभी हमर। अच्छा। तो धीरे धीरे चालू करे हन, एकाक ठो, एकाक ठो करके। कौशल्या माता के जन्मभूमि कहानी दिखाए अभी एक ठो अनूप जलोटा जी के स्वर में। तो ऐसे करके थोड़ा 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 कोशिश में लगे हन कि हमर छत्तीसगढ़ के हर देवी देवता ला हम बाहर भी जाने हमर। अच्छा। तो अब एक ठन ये होगे, क्लासिकल में पूरा काम करत हूँ। तो अब वो छत्तीसगढ़ के मैं बेटी हूँ, तो मोरो एक ठो फर्ज आवे कि छत्तीसगढ़ के परंपरा ह जैसे लॉस होत जात हे, देखत हन हमन नंदावत जात हे। अच्छा। है ना भाई? तो वो नंदावत हे ना, तो ओला घलो हमला आगे लाना जरूरी हे। तो आप मन हमें छत्तीसगढ़ के जो संस्कृति ला बचाए के लिए बहुत अथक अच्छा प्रयास करत हो। और मैम, आप मन जैसे कथक के क्षेत्र में आप मन शिक्षा ग्रहण करे हो, तो ये जो निर्देशक के क्षेत्र में आए के कैसे प्लान होइस आप मन के? दरअसल मैं कथक के क्लास चलातेच रहे हूँ और एला तो मैं यहाँ अपन गुरु माँ श्रीमती राजश्री नामदेव के मैं सानिध्य में सीखे हूँ पूरा। अच्छा। और वो सीखे के बाद में कथक ही करत रहे हूँ पहले मैं। अच्छा। तो कथक के साथ साथ तो मोर घर में, मैं यहाँ दरअसल अलाप म्यूजिक स्टूडियो के ओनर भी हूँ। अच्छा। तो कथक करत करत मन में एक विचार आइस कि काबर मैं यहाँ कोरोना काल के टाइम में, स्पेशली मोर कोरोना काल टाइम के, अच्छा। तो कुछ कुछ स्टोरी लिखना चालू करे। खाली बैठ के, मोर तो एकेडमी बंद होगे, सब एकेडमी बंद करके सब बैठे हो ना, तो फिर खाली मन में होइस कि इच्छा जागिस अच्छा, अच्छा। कि कुछ करो, तो का करो, मतलब मैं फिर अपन आप से अंदर अंदर क्वेश्चन करो कि करो तो करो का के मैं यहाँ। अच्छा। तो मोर मन में आइस कि काबर मैं यहाँ खाली आवो तो खाली रहे से अच्छा एक उपयोग करथो अपन। अच्छा। तो हर एक कहानी, मतलब जैसे ये कहानी जो है, तैं आबे ओ तीजा पोरा मा, ये हमर 4-5 साल से बन चुके हैं पहले के। अच्छा, अच्छा। तो ये कुछ कुछ गाना मन रहिस हे, जेला मोर मन रहिस हे कि एला मैं अपन निर्देशन में ही करहूँ। हमेशा से मन में बना के रखे रहे कि मोला ये वाला करना है। कोई पिक्चर के लिए भी मांगिस तो पर भी नहीं दे रहे हूँ गाना ला। अच्छा। तो मन रहिस हे कि बस करना है और एकर लिए बस अब तो यही टाइम मिलिस मोला, कोरोना टाइम में एकदम खाली टाइम मिल गे, तो ये सब चीज की स्टोरी बनाना चालू कर देंव कि एला कैसे दिखाया जाए। और ये बड़ा, मतलब, मया, माँ और बेटी के जो मया होथे, अच्छा। वो मया पे आधारित है। माँ बेटी के जो दर्द होथे और तीजा पोरा आथे संगवारी हो, तहन सबके मन ह का ललचा जा रथे, हमन ला जाए के मन होथे। हाँ। और महतारी ल घलो बेटी ल देखे के इच्छा होत रथे। हाँ। तो वो इच्छा ला हर कोई नहीं समझे, और हर झन नहीं समझे घलो, नहीं समझथे घलो। जी। तो वही चीज ला हम ह बस ये गाना के माध्यम से थोड़ा दिखाए के कोशिश करे हन। हाँ। और छत्तीसगढ़ी तो मोर रग रग में बसे है। अच्छा। ये अलग चीज है कि मैं सीखे हूँ, पढ़े हूँ, क्लासिकल अलग चीज हरे। तो मैम, आप मन ह एकर बाद ये जो एल्बम आइस हे, ओकर बाद और कौन कौन सा आप मन ला नवा काम मिलिस हे, एकरो विषय में भी हमर दर्शक मन ला बताओ आप। नहीं, मैं काम तो बहुत दिन के करत हूँ, टी सीरीज में करे हूँ, ओकर बाद में यहू डाहन करत रहे हूँ, सब दूसरा मन के प्रोजेक्ट करत रहे हूँ, तो वो मन में जी है, वही बोले ना, जी खुद के नहीं भरत रहिस हे। अच्छा। सब छोटे छोटे कपड़ा पहिना के करत हे, त कुछ भी पारंपरिक चीज हट गे हमर छत्तीसगढ़ से। अच्छा। तो मतलब कहाँ वेस्टर्न में कत्तेक ला जाबे थे, हमर छत्तीसगढ़ के त छत्तीसगढ़िया घलो देखाय लगही ना भाई। हाँ, हाँ। त वो छत्तीसगढ़िया ला देखाय बर मैं एक ठो बस दिमाग में ये चीज अइसे कि मैं अपन खुद के चैनल खोलों, अच्छा। जेमे सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़ी पारंपरिक, पूरा छत्तीसगढ़ के जो कल्चर हे, एक ठन पारंपरिक चीज हे, ओला देखाय के कोशिश करत हूँ। जैसे अभी ये हमर हो गे तीजा पोरा से चालू करे हूँ, काबर के मोर लिए माँ बेटी के मया के आगू में दुनिया के कोनो मया नहीं हे। मोर एक बोले जाए कि मोर पर्सनल ये एक्सपीरियंस हे। मैं एक माँ भी हूँ, एक बेटी भी हूँ, तो अच्छा। ओकर जो मया के ही हवे, तोला मैं यहाँ मतलब बहुत अंदर से फील करत हूँ वो चीज ला। तो ओकर लिए ये गाना भी करे हूँ। तो मैम, जैसे आप मन के स्टूडियो भी हावे, हाँ। अलाप म्यूजिक के नाम से, तो ये जो म्यूजिक स्टूडियो की शिक्षा आप मन कैसे ग्रहण करे हो, कहाँ से सीखे हो ये सब ला स्टूडियो चलाए बर? हाँ। ये विषय में भी बताओ आप मन। नहीं, मैं यहाँ स्टूडियो नहीं चलावँव। ये स्टूडियो मोर पूरा मोर पति देव चलाथे, मिस्टर जितेंद्रियम देवांगन जी। अच्छा, और अच्छा। मतलब म्यूजिक के काम पूरा पूरा वो करथे। तो और वीडियो के काम ला मैं करथों। जो सर हे वो कहाँ से शिक्षा ग्रहण करे? वो भी खैरागढ़ से करे। अच्छा, खैरागढ़ से, हाँ। खैरागढ़ कॉलेज से शिक्षा ग्रहण करे संगवारी हो। अरे हो, आप मन भी हमन ला मया दुलार दे बर मत भुलाहू। महूँ छत्तीसगढ़ के बेटी हरों, ये मत समझो मैं क्लासिकल हरों कहिके। मैं छत्तीसगढ़ के बेटी हूँ, छत्तीसगढ़ के बहू हूँ, गरियाबंद के बेटी हरों, राजिम के बहू हरों। त एला मत भुलाहू संगवारी हो, अउ मया दुलार ला जरूर बनाए रखहू। तो संगवारी हो, मैम के जो नया एल्बम हे, ओला प्यार देवव और सहयोग करव आगे और शेयर भी करव। और यही शुभकामनाओं सहित आप जम्मो झन ला जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज की वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक कमेंट कर दो। अगर मोर चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी हो। अइसने नया नया वीडियो आप मन ला दिखलात रहिथंव। और अतना दूर ये वीडियो में पहुंच गए ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। जय जोहार संगवारी हो।